ನಮಸ್ಕಾರ ಭಕ್ತರೇ ನರಸಿಂಹ ದೇವರು ಯಾವತ್ತೂ ತಮ್ಮ ಭಕ್ತರನ್ನು ರಕ್ಷಿಸುತ್ತಾರೆ ಅವರಿಗೆ ಗೋ ಅಂದರೆ ಹಸು ಮತ್ತು ಬ್ರಾಹ್ಮಣರು ಅಂದರೆ ತುಂಬಾ ಇಷ್ಟ ಏಕೆಂದರೆ ಅವರಿಬ್ಬರು ಜಗತ್ತಿನ ಸಂಚಾಲನೆಯಲ್ಲಿ ಸಹಾಯ ಮಾಡುತ್ತಾರೆ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ಪುರಾಣದಿಂದ ತೆಗೆದುಕೊಂಡಿರುವ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ನರಸಿಂಹ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳೋಣ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ದೇವರನ್ನು ತಮ್ಮ ಕಣ್ಣಾರೆ ನೋಡಿದ ನರಸಿಂಹದೇವರ ಪರಮ ಭಕ್ತರಾದ ಭಕ್ತ ಶಿರೋಮಣಿ ಪ್ರಹ್ಲಾದರು ಬರೆದಿರುವುದು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದರೆ ಭಕ್ತರ ಸುಖಕ್ಷೇಮವನ್ನು ನರಸಿಂಹದೇವರೇ ನೋಡಿಕೊಳ್ಳುತ್ತಾರೆ ಮತ್ತು ಕಷ್ಟಗಳನ್ನು ಜೀವನದಿಂದ ಹೊಡೆದು ಓಡಿಸುತ್ತಾರೆ ಇಂದಿನ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಜ್ಞಾನ ಹೇಗಿದೆ ಕಾಮ ಅಂದರೆ ಆಸೆ ಮನುಷ್ಯನಿಗೆ ಏನು ಮಾಡುತ್ತದೆ ಎಂದು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರು ಈ ಶ್ಲೋಕದಲ್ಲಿ ಹೇಳುತ್ತಿದ್ದಾರೆ ಶ್ಲೋಕವು ಹೀಗಿದೆ ಆವೃತ ಜ್ಞಾನ ಮೇತೇನಾ ಜ್ಞಾನಿನೋ ನಿತ್ಯರಿಣ ಕಾಮರೂಪೇಣ ಕೌಂತೆಯ ದುಷ್ಪೂರೇಣೇನ ಚ ಈ ಶ್ಲೋಕದ ಅರ್ಥ ಹೀಗಿದೆ ಕೌಂತೆಯ ತೃಪ್ತಿಯಿಲ್ಲದ ಅಗ್ನಿಯಂತಿರುವ ಕಾಮರೂಪಿ ನಿತ್ಯವೈರಿಯಿಂದ ಜ್ಞಾನಿಗಳ ಜ್ಞಾನವು ಮುಸುಕಿ ಹೋಗಿದೆ ಎಂದು ಮಂತ್ರ ಜಪಿಸುವ ಮೊದಲು ನನ್ನದೊಂದು ವಿನಂತಿ ಭಕ್ತರೆ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನೆಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಅನ್ನು ಒತ್ತಿ ಮಂತ್ರ ಕೇಳುವಾಗ ನಮೋ ನರಸಿಂಹಾಯ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಭಕ್ತರೆ कण्णुमुच्ची मंत्रवन्नु पूर्ति 108 ಬಾರಿ കേളി నమో ബ്രഹ്മണ്യ ദേവായാ ഗോ ബ്രാഹ്മണ ഹിതായച ബ്രഹ്മത്വേ സുജതേ विश्वം സ്ഥിതൗ പാലയതേ പുനഹ నమో ബ്രഹ്മണ്യ ദേവായാ ഗോ ബ്രാഹ്മണ ഹിതായച ബ്രഹ്മത്വേ സുജതേ विश्वം സ്ഥിതൗ പാലയതേ പുനഹ नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सृजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वेषु जते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सृजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सृजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य गो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य गो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे ज विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे ज विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य गो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य गो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो देवाया गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो देवाया गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वेषु ज विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो॑ ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो॑ ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वेषु जते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे गो सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वेषु जते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वेषु जते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो देवाया गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो॑ ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वेषु जते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वेषु जते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वेषु जते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वेषजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वेषजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्य ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च ब्रह्मत्वे सुजते विश्वम् स्थितौ पालयते पुनः